ಅಟ್ಕೋ ನಕ್ ಚಂದಿ ಮಕ್ಕ ಹೇಳ್ದತ್ಕೊಮ್ಮ ಹಂಗ ಅಣ್ಣಲೊಟ್ಟು ಕ್ಯಾಳ್ಗೋ ಅಣ್ಣ ಮಿಯಲೊಟ್ಟು ಕ್ಯಾಳ್ನ ಅಮ್ಮ ಮಕ್ಕ ಮಸ್ತ್ ವಜ್ಜು ಚಕಾಸ ಬಾದ ದೀವನಕ ವಸ ವಸ ಮಣ ಜೋರ ಕರ್ತ ಅಮ್ಮ ಮಕ್ಕ ಹಂಗ ಬೋರ ದತ್ತ ಆವತ್ತುಗಲೊಟ್ಟು ಎತ್ತ ಅಮ್ಮ ದವಾ ತೂಮಿಗೆಲೊಟ್ಟ ಇಲ್ಲರಿ ಥೆಂಕ್ ಹೇಳ್ಚಕ್ಕೊಣಿ ನಾಂತ್ಕೊಮ್ಮ ಅನ್ನು ಅಮ್ಮಣಿ ಗೊಂಡ್ಯಕ್ಕ ಬಾಬಣ್ಣ ಪೂರ ತಂಗೆಲೆ ಮಮ್ಮ ಮಲ್ಗರ ಚಮಕಲಿಂತಿ ತೂ ಐಲ ತುಕು ಬೋರ್ ದತ್ತಮ್ಮ ನೀ ವಿಲಾಸಿನ ಮಾಯಿ ಗೊತ್ತಸ್ನವೆ ತುಕ ಕಿತ್ಲು ಬಿಷ್ಟ ಐತಿ ತೈಂಪ್ರ ತುಕ ಅಪ್ಪ ನಡ್ಚದಾಯ್ನ ಅಮ್ಮ ಪುರಾ ಜನಕ ಚಾನ್ಸ್ ತಂಕಪುರ ಮಮ್ಮ ಮಲ್ಗರ ಬಪ್ಪ ಮಲ್ಗರ ಪಚ್ಚಲ್ಗರ ಮವೆಲ್ಗರ ಪೂರಾಸ ಮಕ್ಕ ಕಸನೇನ ಹಾವ ಹಂಗಾಸ್ಕ ರೋಣಗ್ಗೋದವ ಕಸನ್ ಕೊರ್ಚೆ ಸಾಂಗ ದವ ನಮ್ಗೆ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಹಾಂಗಲ್ಲ ಹಾವ ಒಗ್ಗಿ ಕಾಮದಕ್ಕೂ ನೆತ್ತ ಮಗಿರಿ ಹಾವ ತೂವ ಅಣ್ಣ ಕೊರ್ನು ಕೈದವ ಬುಂಚ ವಚ್ಚದೈತ್ವೆ ತೂವ ಬರೀ ಪಟ್ಟಿ ಪಟ್ಟಿ ಸಂತ ಮಕ್ಕ ಕೈ ಟಾಟಾಪನು ಹೊರ್ನ ತನ್ನಿಪುರ ಬಸ್ಸರಿ ಕಾರರಿ ಟ್ರೈನರಿ ಪೂರ ಟಾಟಾ ವರ್ತತಿ ಮಿಗೆಲ್ಲ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಕಿತ್ಲಪುರ ಸಂತತಿ ಗೊತ್ತಸ್ವೆ ಮಕ್ಕ ಮಾತ್ರ ಕೈ ವಚ್ಚಕನ ರೋಣಿ ಚಂದಿ ತುರಳ್ಳರ್ ಮಕ್ಕ ನಿಕ್ಕಿ ಬೇಜಾರ್ ದತ್ಕೋ ಅಮ್ಮ ತೂವನಿ ಪುತ್ತುಕು ಶೇರಸ್ಕ म्हणो हांव इतले पुरा वद्दाडीत न्ही गो तशें बेजार कोर नाकम्मा वग्गी वग्गी काम करून वग्गी येता मागीर खंय पण टाटा पण व्हरता आतां म्हाका वच्चें सोड गो अम्मा कामाक वेळ कोण गेल्ले री तांणी जोर करतात गो रामकृष्ण मम्माल घरान तूं तांणी खंय बोंच्या वतात खंय तांणी वच्चे भितरी हांव कोयर काण पुसून ಐದನ್ ಗಸನು ಅವಂಗಲುಂಬಳ್ನೆ ಉಕ ಗೋದವ ಸೋಡ್ಗೋ ಬಂಗಾರಿ ಚಂದಿ ಬಾ ದೇವ್ನಕ್ಕ ಹಂಗ ಕೇಳ್ಗೆ ನಾಸ್ಕೋ ಅಮ್ಮ ಹೊಯ್ ಗೋದವ ಅಣ್ಣ ಹಂಗಸ್ತನವೆ ತು ಹಂಗ खेळतास ಒಗ್ಗಿ ಎತ್ತ ನಾಮ ಹಾವ್ ತುಗಲಟ್ಟು ಎತ್ತ ಹಾ ಪುಟ್ಟಕ್ಕ ಆಸ್ನವೆ ಹಾವಾನಿ ಪುಟ್ಟಕ್ಕ खेळताती तू काम करी तुळसी मैयना मका संगीले तुका राजा असताना हंगय हावनी तुव पुಟ್ಟಕ್ಕ खेळया म्हणून संगीले हाव एत्तಮ್ಮ मिगेलाग चड टाइम ना चंदी मग काम वचका बाद देऊ नका चड केल्ले म्हळ्यार तुका तर दरदरी तांडून कळका ಕೂಡ ಗಾಲ್ನು ಬಾಗಿಲ್ ಗಲ್ತ ಪಳೆ तुव मका कळका ಕೂಡ ಗಲ್ತ म्हणे बिष्टैत अण्णवरे मका गलाटे कोर नका वज्जचे अस बाददिल्लरी तुका बाहेर घालनु बागिल गल्ता म्हणून बिष्टैत सक्क जन बिष्टैत आनु पळलरी जैल अंतस तो मक नक्क कुस्कानी येऊचे नक्क तेव्हा मिगेल ग्राचर की कसं करचत हांवें पुतो थोडे वेळ हिक खंयंदा भोंडे रे हांव भायर वत्रे हांव एक पंत भायर गेल्ली हिगेल दोळ आडदल म्हळ्यारी कडेर ही मिगेल उडगास्कोन रಣ रे प्लीज रे पुतो थोडे वेळ हिक्का भायर ಅಪ್ಪನ್ ಹೋರ್ರೆ ಅಮ್ಮ ತುಕ್ಕ ಗೊತ್ತಸ್ನವೆ ಹಾವನಿ ಸೆಕೆಂಡ್ PUC ವಜ್ಜುಚ್ ಮಸ್ತಸ್ತು ಗೋ ಅಮ್ಮ तुक ಗೊತ್ತಸ್ನವೆ कसं कोर्च म्हणून कळतना म्हाका हाँ त्या होई रे माराया तुक वजूच म्हाका काम आस हे चरडाक कळना कसं कोर्च रे आता अम्मा हांव तुगेलोटू येता अम्मा हांव पुट्टक्कल घरान तूं राबता अम्मा आतां हांव तुळसी मैयल घरा कामा वचना गो तीन येवचें नक्क म्हणला गो अम्मा तशें आसतना तुका तांगे ते कशी सोडची गो हांवें तुळसी मैयने येवचें नक्क म्हणलावे तुमी तू सोडलावे लढाई केलवे अम्मा तू कसं सांगची गो अम्मा
त्यापर तू कळ ना सोडी तिने येऊच नक्क म्हणला हा वत्ताना तिथलेंची अर्थ कोण गे पोटा हंगा खेळाಮ್ಮ तू ಕೆತ್ತನ್ ಹೋಡ್ ಆಟ ಸಾಮಾನ್ घेऊन येतद ऐतवे मग आಟ सामान नक्का आव पुट्टकल घर येता तू काम कोची नक्का मक्क तंगल घरा का सोडे तू दुसरीकडे काम करी मगिरी घर येतना हा तुगलोटी येता प्लीज अम्मा ती तिथली रडतस नव्हे मा आपण हो रे ती पुटाका लोट्टो खेळताली तू तुगल काम पुरा मुगसून दत्तरी ती कापोंगेन घरा यो तुळस माय तशी जोर करतल नाही दायदಲ್ಲರಿ हाव तुळशीदास मम्माला गुल्लैता तू कळ ना रे पुतू तीन हेऊच्या नज्ज म्हणलंसताना हाव हिक खेळच्याक तांगे ते कशी सोडची रे पळैता आपण हर तानी कसं करचे